अस्सलाम वालेकुम नाज़रीन, डी अलाट जे इंटरव्यू सीरीज़ में शतार सरोया जी ख़िदमत में हाज़िर आहे। उम्मीद आहे त तव्हांजा इंटरव्यूज़ ॾाढा सुठा थींदा हूंदा ऐं जेके असांजा नौजवान दोस्त ऐं असांजूं नियाणियूं रहियल आहिनि पोइ ते इंटरव्यू जे मरहले दौरान उहे पुरुमीद हूंदियूं पंहिंजे इल्म जे आधार ते, पंहिंजे तयारीअ जे आधार ते ऐं क़ाबिलियत जे आधार ते। सो सभिनी जे लाइ नेक तमन्नाउनि जो इज़हार आहे। ऐं अॼु असां लतीफ़ साईंअ जे ॿिनि सुरनि ते थोरी मुख़्तसर ॻाल्हि ॿोल कंदासीं। लतीफ़ साईं जो सुर आहे श्री राग ऐं सामूंडी, यानी हिक सिके जा ॿ पासा। यानी श्री राग जंहिंखे पाणीअ जो सुर चऊं था, श्री राग सुर में जेको आहे उहो मोलिम, गवास, बिड़ायता ऐं मेहराण इन जो ज़िक्र थियल आहे। ऐं अहिड़े तरीक़े सां सामूंडीअ में वरी सामूंडी सफ़र जो, वणजारियुनि जी भोगनाउनि जो दर्द आहे, वणजारियुनि जी कैफ़ियतुनि जो ज़िक्र आहे। ऐं ख़ासि करे लतीफ़ साईं हिन सुर में वणजारियुनि जे नफ़सानी ऐं जिनसी ख़्वाहिशुनि खां वेंदे करे उन्हनि जे प्यार मोहबत ऐं पंहिंजे मुड़ुसनि जे लाइ फीलिंग्स जो जेको इज़हार आहे उहो ॾाढे सुहिणे नमूने सां लतीफ़ साईं कयो आहे। सिक जो हिकिड़ो पंहिंजो फ़लसफ़ो सम्झायो अथईं ऐं विछोड़े जो पंहिंजो हिकिड़ो दर्दु ऐं पंहिंजी हिकिड़ी कैफ़ियत समाई अथईं। ही ॿ सुर अहम सुर आहिनि लतीफ़ साईं जे फ़िक्र जे हवाले सां। जॾहिं असीं श्री राग जी ॻाल्हि था कयूं त जेकी मुंहिंजे जहान जो फ़लसफ़ो हिन में शामिलु आहे। जेकी मुंहिंजे जहान सो तारीअ तॻे तुंहिंजे लुत्फ़ जे लतीफ़ चए तो वटि कमी कान, लुत्फ़ जी लतीफ़ चए तो वटि कमी कान, अदुल छुटान आम फेरो कज फज़ल जो। त यानी श्री राग में असां खे अदुल छुटा आम वारो फ़लसफ़ो समायल आहे। हाणे सुर श्री राग में सारी राति सुभान जिन जागी यादि कयो, उन्हनि जी अब्दुल लतीफ़ चए मिटी लधो मां कोड़े कन सलाम आगह अचो उन जे। हाणे यानी सारी राति सुभान जागी जिन यादि कयो, उन्हनि जी अब्दुल लतीफ़ चए मिटीअ लधो मान कोड़े कन सलाम आगह अची उन जे। इहो आसण बि चवंदा आहिनि, आगह या आसण यानी अंगण। कोड़े माना बेशुमार माण्हू, ठीकु आहे। जिन माण्हुनि सॼी राति जागी पंहिंजे अलाह खे यादि कयो, उन्हनि जी मिटीअ खे मान आहे। उन्हनि जे जेका आहे ज़िंदगीअ खे त मान हुयो ई हुयो, पर उनजे वफ़ात खां पोइ, उनजे मरण खां पोइ उनजी मिटीअ खे मान आहे। उन्हनि जा गुण ॻाइजनि था पिया। कहिड़नि माण्हुनि जिन लतीफ़ साईं जे बक़ौल त अलाह साईं खे सारी राति जागी यादि कयो। अच्छा, जॾहिं असां चऊं था त सेवा कर समुंड जी, त हाणे इहो फ़लसफ़ो बि असांखे हिन सुर श्री राग में मिले थो पियो। से पूॼारा पुर थिया, इहो बि फ़लसफ़ो, इहा बि ॻाल्हि, इहे बि शेर। हाणे इहे लिंक्स तव्हां ज़हन में रखी छॾियो। इहे गत गवासन, ठीकु आहे। इहे गत गवासन जीअं समुंड सोझियाऊं, इहे गत गवासन जीअं समुंड सोझियाऊं, पेही मंझि पातार जे माणिक मिड़ियाऊं, आणे ॾिनाऊं हीरो लाल हथनि सी, आणे ॾिनाऊं हीरा लाल हथनि सी, यानी इहे गत गवासन। हाणे इहो कॉन्सेप्ट बि सुर श्री राग जो आहे, इहो बि अव्हांखे लिंक पंहिंजे ज़हन में रखिणो आहे। जेकॾहिं तव्हां खां पुछनि त तव्हां ॿुधाए सघो था पिया। वखर सो विहा, हिकिड़ो आहे त वखर सो विहा जो पए पुराणो न थिए, वेचींदे विलायत में ज़रो थिए न ज़िया, साका हड़ हलाए आगह जंहिंजे उबही। हाणे इहो जेको वेचींदे विलायत वारी ॻाल्हि आहे, इहो बि लिंक तव्हां ज़हन में रखी छॾियो त इहो बि सुर श्री राग आहे। ऐं इन जे हवाले सां तव्हां खां को सुवाल पुछे त तव्हां ॿुधाए सघो था। दंगीअ बज दरिया अली बाबा जो हिकिड़ो ड्रामो बि आहे, तव्हां खां पुछी सघंदा। जॾहिं दंगीअ मंझि दरिया जी ॻाल्हि थींदी त उन वक़्तु तव्हां खां पुछंदा त दंगीअ मंझि दरिया जे हवाले सां हिकिड़ो ॿियो ड्रामो बि आहे, कंहिं ॿुधाईंदो त कंहिं लिखियो आहे, तव्हां चवंदो अली बाबा लिखियो आहे। अहिड़े तरीक़े सां चङा कनि चङायूं, मठायूं मठनि, जो वटि जुड़े जिनसी सो वटि सही कनि। त माना इहा जेका मठाइनि वारी ॻाल्हि आहे, चङाइनि वारी ॻाल्हि आहे, इहा ॻाल्हि बि लतीफ़ साईं सुर श्री राग में समाई आहे। इहो लिंक बि मां पंहिंजे ज़हन में रखी छॾियो त ही अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि आहे। अच्छा, सराफ़नि जो ज़िक्र बि लतीफ़ साईं श्री राग में कयो आहे। जो सराफ़नि लॾियो तूं पिणु लॾिज सोन, क़दुरु थींदई कोन, नेई गॾींदई गॾूं असीं, ठीकु आहे। त हाणे सराफ़ जो ज़िक्र बि हिन सुर श्री राग में आहे। अॻियो काओ कच वारो कॉन्सेप्ट बि हिते आहे। अॻियो काओ कच माणिकनि मोट थी, पले पायो सच आछींदे लॼमरा। हिकिड़ो शेर आहे त तांगे में ताणे ॿध पंहिंजो तरहो। हाणे इन तुरहो, इन ते मूं हिकिड़ी वीडियो बि ठाही आहे। तव्हां जेकॾहिं हमसरी यूट्यूब चैनल जे रिकॉर्ड में वेंदो ऐं लतीफ़ी फ़िक्र खे खोलींदो त मुंहिंजा बेशुमार शेर पंहिंजे अंदाज़ सां मूं एक्सप्लेन कया आहिनि, त अव्हांखे उतां काफ़ी मदद मिली सघे थी। तांगे में ताणे ॿध पंहिंजो तुरहो, उन में हाणे कोन ॾींदुई को ॿियो, यानी
जेकर मंज़िल ते रसण चाहीं थो त अॻु में ई तयारी कर, सबत कर, छाकाणि त जॾहिं विच दरिया में वेंदे ऐं विच मुसीबतुनि में वञी फासंदे त पोइ केरु बि तुंहिंजी मदद न कंदो। इन जे करे तांगे में ताणे ॿध पंहिंजो तुरहो वारो कॉन्सेप्ट बि सुर सिरी राग में आहे, त हीउ कॉन्सेप्ट अव्हां जे ज़हन में हुजणु खपे। सो उमेदु आहे त सुर सिरी राग वारो जेको कॉन्सेप्ट आहे, ज़ाहिर आहे मां मुख़्तसिर बयानु कयो आहे, अव्हां हिनखे डीपली पढ़ी सघो था पिया ऐं सम्झी सघो था पिया। जीअं मूं ॻाल्हि कई त सुर सामूंडी जी ॻाल्हि जॾहिं कई मूं, त सामूंडी सुर जी ॻाल्हि हिन सां गॾु कनेक्टेड इन जे करे आहे जो हीअ ॿई सुर हिक ॿिए सां ॻंढियल आहिनि। ॼण त सरी राग पाणीअ जो सुर, हीउ समुंड जो सुर, हू सिके जो हिकिड़ो पासो, हीउ सिके जो ॿियो पासो, ॿिन्ही जा मौज़ू ऐं बयान इज़हार तक़रीबन घणे भाङे साॻियो आहे। पर हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि जेका सामूंडीअ खे मुनफ़रिद बणाए थी सरी राग खां, उहा आहे हिन में वणजारियुनि जे कैफ़ियतुनि जो इज़हार, वणजारियुनि जी पंहिंजे वणजारनि जे लाइ सिक ऐं तड़प ऐं अहसास जो इज़हार, जहिड़े तरीक़े सां उहे पंहिंजे मुड़ुसनि खे, पंहिंजे भुतारनि खे, पंहिंजे महबूबनि खे यादि कनि थियूं, त अहिड़े तरीक़े सां लतीफ़ साईं उनखे अहिड़े हसीन तरीक़े सां पेश कयो आहे। ईअं लॻे थो त ॼण लतीफ़ साईं इहे फीलिंग्स पाण उन्हनि फीलिंग्स मां गुज़रियो आहे। सो हाणे जॾहिं असां चऊं था त सामूंडी, त यानी सामूंडी माना उहे जेके वणजारा जेके समुंड जे रस्ते गोराब भरे वञी लंका ऐं अदन ऐं ॿियनि मुल्कनि में वञी कपिड़ा ऐं ॿियो जेको सामान हितां खणी वेंदा हुआ, उहे वञी विकिणंदा हुआ ऐं वापारु कंदा हुआ, सौदागरी कंदा हुआ, ऐं ईअं पोइ वरी महीननि महीननि ताईं समुंड जे सफ़र में रहंदा हुआ, समुंड जे चैलेंजिस खे मुंहुं ॾींदा हुआ ऐं पोइ वरी मोटी ईंदा हुआ पंहिंजे मगन ॾांहुं। पर उन्हनि जूं वञूं उन्हनि खे यादि कंदियूं हुयूं ऐं उन्हनि खे सारींदियूं हुयूं। उन्हनि जी कैफ़ियतुनि जो इज़हार लतीफ़ साईं हिन सुर में ज़बरदस्त नमूने सां कयो आहे। मिसाल जे तौर ते लतीफ़ साईं चए थो त पग पासे घार आयल सामूंडनि जी, विझी जीव जंजार जे मां वञनी ओहरे। या मिसाल जे तौर ते चओ त हींअड़ो ॿेड़ीअ जा ॾुतड़ पे ॾींहं थिया, पुछो तान परियां करला हू थी कॾहिं। या आयल सामूंडनि जा अॼु पिणु चिकियम चाक, मारीनम फिराक पाड़े अचूं पिरीअ जा। हाणे या जॾहिं असां सुर सामूंडी पढ़ूं था, उनजो मुतालियो कयूं था, त असांखे महसूसु थिए थो त सुर सामूंडीअ में हिकिड़ा वॾा इसरार लतीफ़ साईं समाया आहिनि। जीअं चए थो त हींअड़ो ॿेड़ीअ जा ॾुतड़ पे ॾींहं थिया, पुछो तान परियां करला हू थी कॾहिं। माना ॿेड़ी जेका वीरान किनारे ते लॻियल आहे, उन जी महबूब खां सवाइ असीं उदास आहियूं, ऐं महबूब यानी प्रिय कॾहिं बि कर लहण जी नियत सां, कर लाहू माना कर लहण जी नियत सां या सार लहण जी नियत सां कॾहिं बि न अची सार न लधी आहे त तुंहिंजा कहिड़ा हाल आहिनि। अहिड़े तरीक़े सां सर निसरिया पांध जी जेका ॻाल्हि आहे, उहो बि असांखे लतीफ़ साईं सुर सामूंडीअ में फ़लसफ़ो समायो आहे। सर निसरिया पांध उतर लॻा उपरी, मूं तो कारण कांध सहसी सुखाऊं कयो। याने सर निसरण जी माना आहे सियारे जी मुंद जी आमद। सियारे में सर निसरंदा आहिनि ऐं पांध यानी सर निसरिया पांध माना सर निसरी वॾा थिया, डिघा थी विया, अञा तूं न आहे, उतर बि लॻनि था, उतर लॻा आओ पिरी अचु हाणे, मूं तो कारण कांध सहसी सुखाऊं। ए मुंहिंजा मुड़ुस, ए मुंहिंजा महबूब, मां तुंहिंजे लाइ केतिरियूं सुखाऊं बासूं, अचु बसि हाणे, तुंहिंजी सिक लॻी आहे, तूं अचु, तोखे मां ॾिसां। जा जर जाटूं न करे ॾिया न मोहे, सधूं को करे साह पंहिंजे कांध जूं। हाणे लतीफ़ साईं सुर सामूंडीअ में हीउ बि हिकिड़ो कमाल बयानु कयो आहे त पुराणे ज़माने में जॾहिं वणजारियूं पंहिंजे मुड़ुसनि जे लाइ मुड़ुसनि खे यादि कंदियूं हुयूं, त हिकिड़ी रस्म अदा कंदियूं हुयूं, वेंदियूं हुयूं समुंड ते या दरिया जे कप ते, ऐं ॾीआ ॿारे, तर्स में ॾीआ ॿारे मोहे, ऐं उन्हनि ॾींहंनि खे रोशन करे दरिया में या समुंड में दान ॾींदियूं हुयूं ऐं पंहिंजनि महबूबनि खे यादि कंदियूं हुयूं। ऐं ईअं सम्झो त उन्हनि ॾींहंनि खे न्यापा ॾींदियूं त वञो असांजे महबूब सामने मिलो ऐं उनखे ॿुधायो त असां तव्हांजी सिक में वेठियूं आहियूं, तव्हांजो इंतज़ारु कयूं थियूं। त जा जर जाटूं न करे ॾीआ न मोहे, जेका जर खे जाट न करे, रोशन न करे, ॾीआ न ॾे उनखे, उहा एतिरी तकलीफ़ बि जेकर नथी करे त पोइ उहा पंहिंजे कांध जे लाइ सधूं छाजे लाइ थी करे, सिक जी ॻाल्हि छो थी करे, सधूं को करे छा कॾहिं। माना लतीफ़ साईं चए थो एफर्ट कयो, जेकर तव्हां पंहिंजे प्रिय खे मिलणु चाहियो था, पंहिंजी मंज़िल खे ॾिसणु चाहियो था, तव्हां एफर्ट कयो। हाणे इन शेर खे बि मां ॾाढो सुहिणे नमूने सां एक्सप्लेन कयो आहे, ऐं मुंहिंजी हिकिड़ी वीडियो तव्हां वटि हमसरी नेटवर्क ते जॾहिं वेंदो त तव्हांखे उहा वीडियो मिलंदी। त अहिड़े तरीक़े सां तव्हां ॾिसंदो त लतीफ़ साईं सुर सामूंडीअ में वणजारियुनि जी कैफ़ियत जो इज़हार कयो आहे। सर लोहीड़ा गभिया कुसर मिसरिया, तो कीअं विसरिया ढोलिया ॾींहं अचण जा।
या असां उधारा आणी आमंग चाढ़िया मुंहुं ॾेई मुंहुं आया साम्हूं सियारा उभरनि सीकारा पसियो वर ॿियनि जा। त हीअ जेके कैफ़तूं आहिनि लतीफ़ साईं आहे उहे ॾाढे सुहिणे नमूने सां बयानु कयूं आहिनि। ऐं पग पासे घार आयल सामूंडनि जे मुंहुं अभ या मुंहुं उभे तड़ हेठि पिरिन पग छोड़िया का मुंहुं में ॾेठि न त सॼण सभा जा घणा। यानी मां बीठी आहियां तड़ ते किनारे ते पाणीअ में पिरिन पग छोड़िया आहिनि। पग चइबो आहे जंहिंमें ॿेड़ी लंगर कंदा आहिनि ऐं पोइ हिकिड़ी खोड़े लोह जी काछे खोड़े उन में रसो ॿधंदा आहिनि, उहो पग आहे। पिरिन पग छोड़िया मुंहुं उभे तड़ हेठि पिरिन पग छोड़िया का मुंहीं में ॾेठि न त सॼण सभा जा घणा। वणजारी चए थी त हाणे पिरी वञनि था पिया ऐं लॻे थो त का मुंहुं में ऐब आहे, लॻे थो त को मुंहुं में नुक्स आहे, लॻे थो त मुंहुं में का कोताही आहे, न त पिरी मुंहिंजा ॾाढा सभा जा आहिनि। त माना हीअ जेको कॉन्सेप्ट आहे लतीफ़ साईं आहे उहो तमामु कमाल जो कयो आहे। त इन जेको सुर सामूंडी आहे इन जे हवाले सां अव्हां जो मुतालो जेतिरो वसी हूंदो त तव्हां इन सामूंडी जे सुर जे हवाले सां ॻाल्हाए बि सघंदो ऐं उन जा बेत बि तव्हां बयानु करे सघंदो। सो उमेदु आहे त हीअ असांजी जेका वीडियो आहे सुर सरी राग ऐं सामूंडी जे हवाले सां इहा बि तव्हांजे कमु ईंदी ऐं तव्हांजे लाइ इस्तफ़ादो थींदो, तव्हांजे लाइ फ़ाइदो थींदो। ऐं इंटरव्यू में तव्हां जॾहिं बि लतीफ़ियात जे हवाले सां किथे फासंदो त तव्हांजी हीअ वीडियोज़ रहनुमाई कंदी रहंदियूं। वीडियोज़ जे ठाहिण जो ऐं हिन मौज़ूअनि जी तलाश जो या मौज़ूअनि खे सेलेक्ट करण जो बुनियादी मक़सदु इहो आहे त तव्हांजी घुर्ज खे ज़हन में रखंदे, तव्हांजी ज़रूरत खे ज़हन में रखंदे, तव्हांजी इल्मी क़ाबिलियत खे वधाइण जे लाइ मां जेतिरो बि मुंहिंजे हथ वस में आहे मां करे सघां त कयां। सो उमेदु आहे त मुंहिंजी हीअ जेके रंढा रोड़िया मूं कया आहिनि तव्हांजे लाइ इहे क़ाबिल क़बूल पवंदा। ऐं मूं में ऐब अपार, सो इंसान में ऐब अपार घणा हूंदा आहिनि, कमियूं कोताहियूं तमामु घणियूं हूंदियूं आहिनि। सभिनी कमियुनि कोताहियुनि जे बावजूदि बि मां कोशिशि कयां थो त मां पंहिंजी हिकिड़ी नंढड़ी कोशिशि करे तव्हांजे लाइ मशल राह बणिजी पवां। सो उमेदु आहे त हीउ सिलसिलो तव्हांखे पसंदि ईंदो हूंदो ऐं हिन सिलसिले खे न सिर्फ़ु तव्हां पाण ॾिसो पर ॿियनि दोस्तनि ताईं पहुचायो। सो मोकिलाणी न आहे, वरी कंहिं ॿिए मौज़ूअ सां गॾु हाज़िर थींदासीं जॾहिं पेर ते न